सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शरद पुनिया है, लोग मनौतन कौमदी महोत्सव। हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहब के जयंती आज है। बिहार विधानसभा के शताब्दी वर्ष में शामिल होवे लेल कल राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद विशेष विमान से पटना अयतन। वो पटना में हनुमान मंदिर के भी दर्शन करतन। 36 जिला के 53 प्रखंड में चौथा चरण लेल चुनाव प्रचार कल खत्म हो गया। कल 11,318 मतदान केंद्र पर डालल जाए वोट। बिहार में पंचायत चुनाव होवे तक शिक्षक नियोजन न करावल जाए। पंचायत चुनाव में 40% बूथ पर बायोमेट्रिक मशीन काम न कर रहा है। सूबा में टीकाकरण के लेल तैनात 82 गो डॉक्टर गायब मिलन। घाटी में खौफ के मंजर है। घर लौटे के तैयारी कर रहलन है प्रवासी मजदूर। सपा के बागी विधायक नितिन अग्रवाल के उत्तर प्रदेश विधानसभा के उपाध्यक्ष नियुक्त कैल गए। रोहतास में 38 किलो अफीम के साथे दूगो तस्कर के गिरफ्तार कैल गेल है। नवादा के अकबरपुर थाना के कंझिया आशामा गांव भीर प्रत्याशी के चुनाव वाहन आहरा में पलटे से 4 लैकन के दर्दनाक मौत हो गई। डेरा प्रमुख गुरमीत राम रहीम के मैनेजर के हत्या मामला में उम्र कैद के सजाए भेटायल। चीन कहलक उ मिसाइल के न हाइपरसोनिक वाहन के कैलक हल परीक्षण। बांग्लादेश के वीरगंज में हिंदू सभे के 66 को घर में आग लगा देवल गेल और लूटपाट करल गेल। अमेरिका के पूर्व विदेश मंत्री कोलिन पावेल के कोरोना से मौत की है खबर। ईरान के मंत्री कहलका है कि परमाणु वार्ता दोबारा शुरू होए। बेलारूस पर यूरोपियन संघ लगा सका है आर्थिक प्रतिबंध। कुवैत के एगो तेल रिफाइनरी में भयंकर आग लग गेल। ऑकलैंड में 2 हफ्ता लेल फिर से बढ़ा दिल गेल लॉकडाउन। गया जिला के निमचक बथानी प्रखंड के नैली वार्ड संख्या 14 में पंचायत समिति लेल पुनर्मतदान करावल गेल, जेकरा में 615 मतदाता में से 272 मतदाता कैलन अपन मत के प्रयोग। शेरघाटी डीएवी स्कूल बैंक खाता से 33 लाख रुपया चोर उड़ा ले गलन। 10 बच्छर से फरार नक्सली गुरुआ के खैरी गांव से गिरफ्तार कैल गेल। एसबीआई इमामगंज में कैश न रहे से ग्राहक सभे के भेटायल न पैसा। अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में कल आयरलैंड नीदरलैंड के और श्रीलंका नामीबिया के हरौलक। अभ्यास मैच में भारत इंग्लैंड के 7 विकेट से हरा दिलक। तेज गेंदेबाज कार्टिस कैफर 4 गेंदा में लगतरिये 4 गो विकेट लेके एगो रिकॉर्ड बनावलक। भवानी देवी फ्रांस में तलवारबाजी में स्पर्धा जीतलन। ब्रिटेन के कैमरन नोरी और स्पेन के पाउला बोडोसा पहल बेर इंडियन वेल्स खिताब जीतलन। जहां तक मौसम के सवाल है, केरल में भारी बारिश तो हो ही रहा है, अब उत्तराखंड में आफत के पानी बरस रहा है। जहां तहां भी पानी हो रहा है, इन्हें भी आसमान में बदरी है। चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, नीमन से हाथ साबुन से धोथिन और हाँ, उम्र जब 18 बच्चा रहे तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।